तोर आँखी का नहीं दिखे साले, कुर्सी ले उठा तो झपाए परत हे। जय श्री राम। पाँव परत भाटो। अब तोला का आशीर्वाद दूँ बाबू? हाँ, कैसे सियान हो गया, आशीर्वाद दे नहीं आए। हाँ। खाओ पियो मस्त रहो और क्या। चल ठीक हे, ते जैसने चाहथस वैसने आशीर्वाद हे अब तोला। कब आए ता जी? ये देख काली तो अमरे हों गा। देखे मैं रायपुर गे रहें नी। हाँ। तब बेहद फोन लगाएँव भाटो। फोन लगा? ता जी। हाँ। फोन लगबे नहीं करे, कहाँ रहस तू? बात ऐसे हे बाबू, रायपुर में गे रहेंव मंत्रालय में। हाँ। मंत्रालय में जाबे त मोबाइल ला बंद करके रहे लागथे। मूत्रालय में गे रहे? मंत्रालय। तब वो इसने नहीं कहा समझात रहे। त तोर सुनई फरक पड़थे, मैं कैसे करूँ? मोला फिर अभी मोला समझ में आइस तोर बात हे। का चीज? ते जब होही तब गांव काम से रायपुर जात हो। हाँ। पंचायत के काम से रायपुर जात हो। हाँ। अउ उहाँ कोई काम धाम नहीं रहे। हाँ, हाँ, हाँ। फोकट ढोंग मारे में नहीं होय। अच्छा। जाके तेहा मने देवरी ढाबा में बैठथस। हाँ। अउ एक से एक वीआईपी दारू मंगा के बिरयानी खा बोज के। हाँ। उहाँ आराम से अटियात अटियात आथस। ये देख कुकुर बरोबर झांकत रहथस। झांके का बात भाटो? जानबेच कैसे तो वैसे? हम तो ऐसे शरीर देख के कल्पना कर डालथन। अच्छा, मने काल्पनिक आदमी हस ते, हाँ? तोर शरीरे बताथे। हाँ। पेट ह बाढ़ते जाथे, कहाँ जाही तो कौन जानी। अब आजकल भारी स्मार्ट दिखथस यार। हाँ। क्या गोगले गोगले गाल। हाँ। क्या मने जुगुर जुगुर आँखी। हाँ। एक आध झन मिले के आइटम। अब देखबे त अपन टोहटोहन खा पी का हे। अब मैं बताऊं त लाय घल नहीं मोर बा। तोर बर ऐसे ऐसे सामान ला हों। हैं? 10 मिनट में वो चीज मन ला खाबे पीबे नहीं, मोर ले ज्यादा स्मार्ट, मोर से ज्यादा मोटा होबे ते। ऐसे बताथस जानो मानो कहीं 10 मिनट में कोई स्मार्ट हो जाए। अरे ऑनलाइन के जमाना हे, कुछ भी हो सकथे बाबू। ऐसे? त? तो 10 मिनट के ना, हाँ। मैं 7 मिनट में निपटा दूँ। ऐसे? हाँ। अच्छा, ते गोवा के लाबे कहे रहे? हाँ, मैं गोवा के नहीं ला हों। बने करे, बने करे। हाँ। का हे, गोवा के मारे एकदम चोवा टाइप के लगथे। नहीं, नहीं। समझ गया। मैं कथों का हल्का फुल्का लहूँ मोर एक झन सारा बा। त भाटो काका रे। हाँ, हाँ। स्पेशल, स्पेशल ला हों तोर बर मैं, हाँ। ऐसे? हाँ। हाँ। बैग पाइपर के हे। अंग्रेजी? अंग्रेजी वाला। व्हाइट चीफ के हे। हाँ, हाँ, ओसने मन जमथे। एक ठन टेंगो के हे। ओरे दादा, ते तो मोर मन के बात त जान दे। हाँ। मैं ज्यादा करके टेंगो ल मारथों। एक पैक टेंगो ल मार, अउ ऐसे रेंग, टेंग, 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 उही ला देख, छट, छट, छट। ऐसे? त ते लेट मत कर, शुभ काम में। तोर दीदी कर जा, डिस्पोजल धर के आ जल्दी। हाँ, हाँ। ए दीदी। आई काय भाई, काय गा? भाटो मैं जात हन बैगा बूता में। आई सबले बगई करन सीख गेस रे। वाह, पेंदी देखे वो पेंदी। का, का गा? इंचे के पटेल घर के देबो। ऐसे का? त दू ठन डिस्पोजल दे। हाँ। अउ टंगिया में धरे छो। अउ जल्दी ते बॉयलर के कलेजा ल एकदम भुंजवा बनाबे अउ प्लेट में निकाल के मेरे को लाइन मारना। ये सही, ते टेंशन नहीं जाने गा, तो अंडा चंग के तैयार हो जाई। हाँ। ये दे डिस्पोजल। अउ भाटो बाबा? ये दे वो नहीं पिएगा, जब ले रायपुर ले आए तब ले का कनिक मार। चुरुक, चुरुक, चुरुक पिया थी। वो ज्यादा पीथे त नशा हो जाथे, वो झान देबे, एक के झन बोजबे। ओइसन में ढकेला मिली मोला ढकेला। तोरे में डिस्पोजल ल तो। अभी तो मैं बंद कर दे हों रे। बंद कर दे? त? हाँ, ओसने त महूँ गा। साल में मात्र 9 दिन पीथों। कते टाइम? जैसे नवरात्रि आथे ना, हाँ। उही नवरात्रि के दिन शुरू करथों अउ नवरात्रि खत्म, हाँ। मोरो पियई खवई खत्म। अरे गधा, दुनिया ह नवरात्रि लगत कि खवई पियई बंद करथे, अउ तोर ह उल्टा चालू होथे रे। ओमन डरपोक नहीं। कैसे रे? देख, मैं का कथों, जैसे हाँ। गांव गांव दुर्गा मैया, सरस्वती मैया माड़ गे, अच्छा। त ते होइस कहत ते पीना गा। हाँ। तो ज्यादा नशा होय नहीं दे। अच्छा, मने रक्षा करथे ओमन ह। रक्षा करे तो माता जी बैठे हे। अच्छा, अच्छा, अच्छा। दबा के पी, दबा बल्लू ऐसे पे। ऐसे? त एक काम कर, अब कैसे डिस्पोजल बने मजबूत वाला नी ला रहते? ये उलन झन जाएगा। ऐसे छोड़बे भर मत एला। धरे रहूं। धरे रहबे। काबर अंग्रेजी के टेंगो हे, रायपुर दोबारा गिर जे मैं नहीं जा सकूं। हाँ ना, आखर थे। चल जल्दी धर में ढारत हों रे। आओ, आओ, ए ले। अउ पानी मिलाबो कि नहीं? ते बता, पानी वाला पीबे त इसने पीबे तेला। पानी नहीं मिलान। मने रग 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 जाना चाहिए। खसटत खसटत जाही। हाँ। फट में नशा धरी। चल फट ले धरता। ले ढारत हों। हाँ। साले पापी। ये कैसन तोर दारू बे? ये है रायपुर के टेंगो ताय रे, अंग्रेजी वाला रे। एक पेग में माँ कसम मोर नरी छोला गे भाटो। वहां बड़कन बाचे, कोन मारही ओला? अइसने रग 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 करही भाटो। हाँ। ओ बॉयलर ते बॉयलर, मैं नमक नहीं खा सकूं। एतिया रे, एतिया। अउ नहीं मारो, अउ नहीं मारो। एतिया कहा तोला मैं तोला? कस रे कमीना, तोला मोरे घर दिखिस आगी लगाए बर। आगी लगाए बर? हाँ। अरे आगी लगा देबे का, चाहा बना देबे का। मैं बता। वो दी बड़े फजरहा हूँ भाटो। कैसे हो गए? अब्बड़ जोर से जाड़ लग रहा है। हाँ। मैं कहती हूँ, "चाय बना दीदी" कहि के। हाँ, हाँ। दीदी बड़ा के टार है। चाय बनाए के मारे चाय पत्ती उरक गे। हाँ। जा तिही चूल्हा में आगी लगा ले। हाँ, हाँ, हाँ। और चाय बना पी ले। कैसे हो गए तहन? मैं कहता हूँ, बने बात तो। हाँ। चूल्हा में आगी लगाए भाटो। कैसे हो गए? पूरा आगी भभक गे। अरे जेकर सग के भांची भसुरा नहीं रहा है, गांव के नता बिसोरी के भांची भांची, कहाँ हम गंगा गोदारी है सोच के, ओकरे चरण ला जाके धोथे रे पीथे रे पापी, पाप कट जतिस भगवान की के। आज तो भांची भांचा ल ते घर ले मार पीट के बाहर निकाले, तोला अच्छा लगथे? ते हा सरपंच, ते पास ते का मोला भदा भद भदा भद मार देबे। कैसे करबे रे? तोर हिम्मत हे? हाँ। तोर क्षमता हे? एक लात मार के देख। त काबर ओढ़न जा सकते हैं? ओ दिन ला याद कर। कते दिन ला? ते हमर घर आ रे पुन्नी दिन। हाँ। चल भाई भाटो आए कहिके। हाँ। मैं दू बोतल महुआ खोज के लाने। रे, डोमला। लाने, लाने। अउ चल आलू दूछा काबर पीही भाटो हा। हाँ। कहिके हमर माँ कसम कहा तो कुकरा सेर बैठे नहीं, ते कुकरा भाई! कुकरा सेथे कुकरी हरे। हमर गांव में कुकरा सेथे। तेला खाए पिए पे तो नमक नहीं लगिस। अब ज्यादा मेरे को मारोगे ना, हाँ। मेरे को दिमाग सरक गए। हाँ। अभी जाऊंगा किराना दुकान। अच्छा। वहां से लाऊंगा 1 किलो उड़ीद दाल। हाँ। पैर हुए पहली कहा तो पितर मिला दूंगा। एती आ रे कभी नहीं, एती आ। ते ईमानदारी से बता, मोर घर ले कतिक पैसा लेगेस रे? पैसा मैं का करूं भाटो? ईमानदारी से बोल। मैं तो इसने ब्याज में पैसा मारता। हाँ, हाँ, ते बहुत पैसा कौड़ी वाले हस। ईमानदारी बोलत हूँ भाटो। हाँ। मैं पैसा काज करूंगा। हाँ, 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 हाँ। नहीं लेगूंगा। नहीं लेगेस ना? माँ कसम। ए माता रानी के दे मंदिर करा। अउ ते कसम खा, भाटो, तोर घर ले मैं 1 रुपया नहीं लेगेंव कि तोर दोनों हाथ ले मोर सिर में मड़ा मैं मान जाऊं, चल। हाँ, भाटो। हाँ। तोर घर ले मैं हा 1 रुपया घलो लेगे हो। लेगे हे? पैसा के जरूरत रहिते मोला नहीं मांगते रहते हरे। त ते रहे घर। त इंतजार नहीं कर सके मोर आत ले। गलती हो गे भाटो, मोला क्षमा कर दे भाटो। मोला का क्षमा मांगत रे गधा? जेकर गलती करे तिकर शरण में जा, ओकरे में से क्षमा मांग। मोला माफ कर दे भांची भांचरा गंगा गोदावरी शंकर डहरा हो। ऐसे का गलती काम करे हस ममा? मैं हरो भांची, पैसा के लालच में मैं तुहर घर ले पैसा मैं ले गेंव अउ तुमला घर ले बेघर करवा देंव दाई। घर के पैसा कौड़ी ते निकाले ममा, अब इल्जाम लगा ले अपन भांची भांचा के में। हाँ। तोर असन ममा ला चुन्नू भात पानी में डूब के मर जाना चाहिए। नहीं। मोला ओतिक जोर से सराप मत दे भांची, मैं पियत पियत मर जाऊंगा। ते हमर से का माफी मांगथस ममा? ओ बैठे हे दाई दीदी ना, उकर से माफी मांग ममा, हमर डाहर ले माफ हे। इकर से माफी मांग कथस भांची? हाँ। मैं गांव वाले 5 पैसा गलती नहीं करे। अब ऊपर भांटो फटाफट देख त मैं खल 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 हाँसत हे। अब कथस ते बोल देथों। आदरणीय लेडीज एंड जेंटलमैन, टू the headmaster माध्यमिक शाला राना खुर्जी, मैं मंडई के उपलक्ष्य में मात्र दो लाइन गाय का निबंध बोलती हूँ। गाय हमारी माता है, गाय दूध देती है एवं गाय मूत देती है। बहुत बेशरम। ए का क्षमा मांगे के तरीका रे? अंग्रेजी में मांगत हूँ। छत्तीसगढ़ी मांग। छत्तीसगढ़ी में, दीदी हो एवं मेरे भाटो हो, मैं तुमला रात के मैं दीदी दीदी कहत हों। आज मोरे दीदी घर में गेंव अउ फूल असन भांची भांचा ल घर ले मैं निकलवा देंव, काबर पैसा के नाम से मैं अंधा हो गेंव। ओइसन टाइप के गलती आज के बाद मैं कभू नहीं करों। एक घाव अपन भाई समझ के माफ कर दे। जनता देख राम टेक। यदि कोई के मन में ऐसे होही, "जा रे चरिहा रोगहा", ऐसे कोई सोचत हो तो अभी आके मैं दू दू चप्पल दे सकत। काबर एक चप्पल दूं त तुहरो काम जमे, न मोरो काम जमे, अउ दू चप्पल दे दूं, लेकिन मोर बाई पहिना दूं। फिर आज मोला एहसास होइस कि दीदी भांटो घर का आय अउ भांची भांचा का आय। तुमन सबो मन मोर दीदी हो, त तुमन मोर भांटो हरो। अउ जतिक नान नान लोग लइका तुमन मोर भांची भांचा हो। जइसे नाचा बंद होही, एक बाल्टी पानी बोहूं, भले छलकही छलकही। अउ पूरा वो गली ले सब भांची भांचा गोड़ ला धो धो, धो धो, पियत पियत सुनहूं। भले वो लइका चिचिर खूंदे होही तल पी। फट फट ले गोबर ले खूंदे होही तल पी। पियत पियत यदि कोई मोर पेट टमटम ले फूल जाही, हमर गांव जाहूं जीरा टोला, वहां लगाहूं 18,000 के डीजल पंप। फुटबॉल ला मोर पेट में डाल दूं, पूरा पानी खरखरा बांध में ढिलवा दूं। आज के बाद अइसा नइ करों देवता हो, मोला एक घांव क्षमा कर देव। अरे कमीना पापी, महाभारत पुराण उठा के देख, साक्षात प्रमाण हे। कौरव मन के इतना बड़े सेना, इतना बड़े परिवार, एक दीपक जलाने वाला नइ बचिस। काकर कारण? वो मामा शकुनी के कारण। अउ तें साले कलयुग के मामा शकुनी हरामखोर। का बोलत रहे रे? नान नान लइका मन मारथे पीटथे, मोर करलई लागथे कहिके। एमन काय रे? एमन काय रे? एमन काय रे? अउ साले, ये कपड़ा मन ल मैं आके खोजत हों, कहाँ गे कपड़ा मन? पूरा कपड़ा मन हुरन, पइसा लेके लेके कपड़ा ल छोड़ दे रे पापी। कइसे बात करथस? कहाँ के मोदी गमछा कहाँ मिल गे तोला रे? ये तो मोदी सर, मैं वो दिन मीटिंग में हबरे रहेंव गा। अच्छा, अच्छा। भाजपा कार्यालय में देवरी में। हाँ, हाँ, हाँ। तो दे हे सम्मान से। अइसे? हाँ जी। ये तोर मोदी गमछा तो मोला कोई मतलब नइ हे। धरबे धर ले। नइ लागे, मोला नइ लागे। आदमी ला एक ठन चश्मा नइ मिलत हे, दू दू ठन चश्मा लगाए टेस मारत साले से क्या है? फोकट के पाए मरत ले खाए, है नहीं? यहाँ मोर घर ले पइसा लेगा सब एक से यहाँ दिया। ये तो मोजा कौन से क्वालिटी के बे? हाँ, तोरो मंगा दूं तहाँ तो। ए, निकाल, तो टोपी चश्मा निकाल बेटा, तब बता दूं अभी तोला मजा। निकाल ये टोपी चश्मा। हाँ, बूढ़ा जान लगी। एक कोट ला निकाल। कइसे आदमी? निकाल कोट ला। नहीं। खंगे का तो रहू। नहीं खंगे। तुरंत निकाल। धुर्रा होही तहाँ। कहूँ निकाल। तन ते पहिनबे? अबे पहिनो चाहे कोई बांटो घर, निकाल ते तुरंत। नहीं भांटो। हाँ। अउ मत हेरवाना गा। काबर? एक तो तोर बहिनी समधिन मन बइठे हे। हाँ, हाँ, हाँ। सबो ल हेरवाबे, ओमन आके मोर मुंह में खखार के थूक दिही। अरे गंगा के धुर समझ के पी ले बने, तर जाबे का होही? ओ साले निर्बुटहा लाग। निकल। ए भगवान। ये बंगाली तक ला नहीं छोड़ी, देख कमीना। अहू निकाल, चल जल्दी निकाल। काला में पहिन। पइसा लेगिस त लेगिस, कपड़ा लत्ता ला छोड़ दिस गा। इतना बेईमान नहीं होना कुछ जीवन में। वो सफेद लगा निकाल बे। ये हरे तोर असली औकात के कपड़ा, भिखारी ड्रेस। नया फुल पैंट ला रहे हों, एको दिन नहीं पहिने हों, तहू तक ले नहीं छोड़िस पापी हा। अरे, वो तोर मोजा निकाल तो जल्दी, अउ फुल पैंट ले निकालना हे मोला। हाँ। नहीं, दिखत, दिखत बदलत, बदलने वाला से आदमी हे। हाँ। कदे हरे? कदे हरे? हाँ। तोर आँखी नहीं दिखे, कुर्सी में बइठे ते हा। का नाम हे? हाँ। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। माने ये जरहा भुंजहा ग्रुप सब तोर ग्रुप हरे। अइसे? नहीं, नहीं, जनात हे, जनात हे, जनात हे। एक काम कर, निकाल जल्दी, मोर कर समय कम हे। निकल। ए, निकाल फुल पैंट जल्दी। ते निकाल बोल दे ना जल्दी में, हाँ। समझ नहीं आता, निकल बे। सबो हेरवा डारिस दादा। हाँ, एक काम करते हैं, ये दिया, जइसे आहस मोर घर में, वइसे तोर बहिनी धर, अउ यहाँ से 9 2 11 हो, चल। कइसे मनसे यार, अपन अपन बाई अपन अपन रखे के। ये जइसे आहस वइसे धर, ए शांति। यहाँ तो मोरे बाई सुधरत नहीं, तो तोर बाई लेके का खरीदा नहीं। वो तोर कमीना भाई आहे, कुत्ता साले हा। चल निकल ओकर साथ यहाँ। ये घर ला छोड़ के मैं कहाँ जाहूँ गीता के बाबू? हाँ। ये घर से मोला झन निकालो गीता के बाबू। वो कहाँ लेगही, अब ते कहाँ जाबे, तेला वो जाने, तोर काम जाने, मोला कोई ओकर बारे में। नहीं गीता के बाबू। एक काम कर, यहाँ होना नहीं मोर घर में, निकल चल। ए दादा, बांच गे, बांच गे। अबे गिरे म तोर दांत टूट जातिस दीदी। झार टिट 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 करथे, नी रखही ते मत रखे। जब तक मैं जिंदा रहूंगा ना, मैं तेरे को रखूंगा। हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। लौटा अपना देश, हम परदेसी। कानूराम, ये घर से तोर बहिनी के निकाला होवत हवे, त तोला मजाक सूझे हवे थानूराम। अगर ये बात ला ते मोला नहीं बतातेस मोर भाई, मैं भूल के अइसे गलत कदम कभू नहीं उठातेंव थानूराम। तोर कहना में आकर के ये फूल जैसे ये बच्चा मन ला मंदिर जैसे घर ले मार पीट के बाहर निकाल देंव, अउ तोला मजाक सूझे हवे। क्षमा कर दे दीदी। थानूराम, ये घर में तो मोरे खुदे गति नहीं बनत हे भाई। त मैं तोला का क्षमा कर सकथों थानूराम? गीता, सूरदास, ये अपन माँ ल एक घाव अपन माँ समझ के मोला माफ कर दे गीता, सूरदास। ते दूसर के बुध ला मान के अपन फूल जैसे बच्चा मन ला मार पीट के घर ले बाहर निकाल दे माँ। हाँ बेटी। अब मोला माफ कर दे, माफ कर दे कथस माँ। हम तोला का माफी देबो माँ? ओ बइठे हे दाई दीदी ना, उंकर से माफी मांग माँ, हमर डाहर ले माफ हे। हाँ गीता। इला कथे ना गीता के माँ, बिना विचारे जो करे सो पीछे पछताए, बिना विचारे जो करे सो पीछे पछताए, काम बिगाड़ो अपनो जग में होत हंसाए। अब तोला बने लागत हे? गीता के बाबू। हाँ। ये अइसे गलती मैं दोबारा मैं अब कभू नहीं करूँ गीता के बाबू। सुनत हो दाई दीदी हो, देख तो मोर भाई के कहना में आकर के ये फूल जैसे ये बच्चा मन ला ये घर से मार पीट के बाहर निकाल देंव बहिनी। मैं मोर भाई के बात ला मानेंव ते मानेंव, तुम अइसे काकरो बात ला मान करके भूल के अइसे गलत कदम कभू मत उठाहू बहिनी, काकरो बहकावा में कभू मत जाहू। मोला एक घाव अपन बहिनी समझ के माफ कर दे दीदी हो, माफ कर देव, माफ कर देव। सुनत हस माँ? हाँ बेटा। आज तैं मोला ये घर ले मार पीट के बाहर नहीं निकालते माँ। हाँ। ते आज ये मोर दोनों नैन वापस नहीं आ पातिस माँ। सूरदास, ये ते कइसे बात करथस बेटा? ये घर से ते मार पीट के बाहर निकाल देस माँ, ते आज मोर नैन खुल गे अइसे ते के कहत हस बेटा। मैं तोला मार पीट के बाहर निकालेंव, एकर सेती तोर नैन खुले नहीं हे सूरदास। वो तो बचपन से वो माँ के पूजा ला करेस बेटा, आज वो माँ तोर नैन ला दिही। मैं कोन हों तोर नैन के देवइया बेटा? पर कसम खा के कहत हों सूरदास, आज के बाद अइसे भूल के मैं अइसे गलत कदम कभू नहीं उठाहूँ सूरदास। जुल मिल के परिवार ला चला लेबो अउ जुल मिल के इही जगह म खाबो अउ कमा लेबो गा। गीता के माँ, हाँ। वास्तव में अपन गलती के तोला एहसास होत हे, पश्चाताप होत हे कि वास्तव में मोला अइसे नहीं करना रिहिस करके, एकर से बड़े क्षमा दुनिया में अउ कोई नहीं हे। समझ गए? हाँ। दोबारा अइसे गलती नहीं होना चाहिए। काबर? कर्म प्रधान विश्व रचि राखा, कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करही सो तस फल चाखा। ये हमर कर्म के फल आय, कोई दोष देना उचित बात नहीं हे। रे कमीना, हैं? एक बार तहूँ ल क्षमा कर देथों, दोबारा गलत काम मत करबे। आज ले ये तोर भांची भंचरा के देखभाल कर, इकरे मन के सेवा जतन करबे बाबू, तोरो पाप हे का कर कटही। हाँ भाटो। नहीं थाना म लेगहूँ साले, लेग के बता देथों। ये दादा, थाना में नहीं, मिर्ची चटनी देथे कथे वहाँ। गीता, सूरदास, चल बेटा। चलो संगी जुड़ मिल कमाबो गा, करम खुल गे, पथरा मा पानी बोकराबो। धरती मा सोना उपजाबो। पथरा मा पानी बोकराबो। धरती मा सोना उपजाबो। चलो संगी जुर मिल कमाबो गा, करम खुल गे, पथरा मा पानी वो गिराबो। धरती मा सोना उपजाबो। हाँ, पथरा मा पानी वो गिराबो। धरती मा सोना उपजाबो। पथरा मा पानी